जय इनकलाब जिंदाबाद आमे तो भाग्यवान पिला रे आउके आमा परी थिला रे नाटा सिना मोर बाघेश्वर बाघा किंतु किंतु मो दुनिया रहत भागा मणिषाटिए एठी भला लोककर स्थान नाही सदरे कौन है समाज रे भला मनीष को बंचिबा मना मोर मध्य दिन सपना थिला भला मनीष हेबी देश मातृका पाई सेवा करीबी हेले समाज ए जन समाज मते जरा जे कही उपहास करूची सदरे सदरे मुंगल गोटाए पास्ता अभागा मणिषटा एका होई जाए ऊपरा वाला अरे कहीं किए जीवन दृष्टि कलू रे नाम बापर परिचय अछि नाम मार परिचय अछि नाम बंची मारुछि नाम मारी पारुछि बाबू मते पाली पसी एड़े टेरु एड़े टेकले किंतु केते दिन दुनिया चाहिदा पसरंती शेषरे बाध्य होई तांको घरे लुचि की मो पागल भूमिका रे अभिनय करूची हां हां मु केवल पागल भूमिका रे अभिनय करूची किंतु किंतु मो पागल नुह ना ना मो पागल नुह केवल पागल भूमिका रे अभिनय करी खोजुची गोटाए रहस्य कहीं केठे भला मनीष को
पंचिबा मना জীবন মিলে এতে যন্ত্রণা জীবন জীবন মিলে এতে যন্ত্রণা দুনিয়া ଭଲ ମଣିଷକୁ ବଞ୍ଚିବ ମନ ये बापा लो धोकला चुप एकदम चुप कहिला करना एठी भलो मनीष को बंचिबा मना रख हो तुम से भलो मनीष को चला घर बुड़ी एने पानी आंठिए हेलानी भलो मनीष खोजा चली अरे बाबा तू ए भगवान मु तते चिन्हि पारु नथिली ओहो एबे किंतु मु तते ठीक चिन्हि पारुची अरे तू होच मो भणंजा बाघेश्वर बाघा आ मु होची तो मामू मो ना होची प्राणनाथ चुप एकदम चुप खबरदार होशियार जंगल में नहीं रहो अच्छा अब जंगल नहीं माने कौन पाखा गुम्फा भीतर पौधा को बारीची बापलो सतर्क है जाओ समस्त सतर्क है जाओ अच्छा दादार कहवा कौन कहवा बापा बाघ नहीं गला दौड़ी आस एठी रावण देहर निया लोक हसुथिबा सबु मनीष गोटाए गोटाए रावण अच्छा हरे कृष्ण जप करे कंस को राक्षस बोली कहूथिबा जनता एठी गोटाए गोटाए कंस अरे बाबा तू कौन सतरे पागल हो जाइचो हाँ तू कौन सतरे पागल हाँ मु पागल अच्छा एठी समस्त पागल हाँ तम पागल मु पागल ये मो पागल न हो रे बाबा पागल प्रेमी आवारा गाई जा बापा मन भरी की गाई जा सर की जो दर से वो धीरे धीरे अच्छा पागल हो अरे मैं धीरे धीरे खाऊ से छई आ मो पाखरे देखाना रे भणंजा तू पागल नुह केवल पागलर अभिनय करुचु पागल न होई कि भी एई दुनिया आखिरे पागलर अभिनय करुचु
କିନ୍ତୁ ମୁଁ ସବୁ ଜାଣେ। ଆରେ ତୁ ପାଗଳ ନୁହଁ, ତୁ ହଉଛୁ ମୋ ଭଣଞ୍ଜା ବାଘେଶ୍ୱର ବାଘା, ଆଉ ମୁଁ ହଉଛି ଏଇ ପ୍ରତାପଗଡ଼ର ରାଜା ପ୍ରତାପ କେଶରୀଙ୍କ ଗୁମାସ୍ତା, ଆଉ ମୋ ନାଁ ହଉଛି ପ୍ରାଣନାଥ। ତାହେଲେ ତମ ନାଁ ପ୍ରାଣନାଥ? ଆଚ୍ଛା, ନଡ଼ିଆରେ ଅଛି 3ଟା କୋଣା, ସବୁ କଥା ତମକୁ ଜଣା। ଠିକ କହିଛୁ ବାପା। ତାହେଲେ ତମେ କହିପାରିବ ଏଇ ସମାଜ କାହିଁକି ମତେ ବାଚାଟ କୁହେ? ଦେଇପାରିବ? ଦେଇପାରିବ ମୋ ବାପା ମାଙ୍କ ପରିଚୟ? ତାହେଲେ କୁହ। ହଁ ରେ ଭଣଞ୍ଜା, ନା ମୁଁ କହିପାରିବି ଏ ସମାଜ କାହିଁକି ତତେ ଆଜି ବାସ୍ଟାର୍ଡ କୁହେ। ମୁଁ ଦେଇପାରିବି ତୋ ବାପା ମାଙ୍କ ପରିଚୟ। ଆଜି ମୁଁ ତତେ ସବୁ ଗୋଟି ଗୋଟି କରି ଖୋଲିକି କହିବି। ଆଉ ମୁଁ ଯଦି ନ କହିବି ତାହେଲେ ସବୁଦିନ ପାଇଁ ଦୋଷୀ ପାଲଟି ଯିବି। ଆଉ ତୁ ଯଦି ନ ଜାଣିବୁ ତହିର କାରଣ, ତାହେଲେ ଏ ଦୁନିଆରେ ପରା ଭଲ ମଣିଷକୁ ବଞ୍ଚିବା ମନା ଏଇ ଜୀବରେ। ଭଲ ମଣିଷକୁ। ଆରେ ବାବା ଶୁଣ, ମନ ଦେଇକି ଶୁଣ। ଆମ ବାପା ମାଙ୍କର ଆମେ ଥିଲୁ 2 ଭାଇ ଭଉଣୀ, ଆଉ ଆମ 2 ଭାଇ ଭଉଣୀ ଥିଲୁ ଗୋଟିଏ ଗରିବ ପରିବାରର। ଆଉ ଆମ 2 ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କ ମଧ୍ୟରେ ମୋ ଭଉଣୀଟା ଦେଖିବାକୁ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଥିଲା। ରେ ଭଣଜା, କିନ୍ତୁ ଆମେ ଗରିବ ହେଇଥିବାରୁ ମୋ ଭଉଣୀକୁ ଗୋଟାଏ ଗରିବ ପୁଅ ବାହା ହେଇଗଲା। ଗରିବ ପୁଅ ବାହା ହେଇଗଲା? ହଁ ରେ ଭଣଜା। ତାପରେ ଶୁଣିବାକୁ ଚାହୁଁଛୁ? ମୋ ଭଉଣୀ ବାହା ହେଇକି ଗଲା ପରେ ଆମେ ଯେମିତି ଆମ ବାପା ମାଙ୍କର 2ଟି ସନ୍ତାନ ଥିଲୁ, ଠିକ ସେମିତି ମୋ ଭଉଣୀର ମଧ୍ୟ 2ଟି ସନ୍ତାନ ଜନ୍ମ ହେଲେ। ଗୋଟିଏ ପୁଅ ଆଉ ଗୋଟାଏ ଝିଅ। ହେଲେ ମୋ ଭଉଣୀର ପରିବାର ଠିକ ହସ ଖୁସିରେ ଚାଲୁଥାଏ, କିନ୍ତୁ ଅକସ୍ମାତ ଗୋଟାଏ ଧୂମ୍ରକେତୁ ମୋ ଭଉଣୀ ଜୀବନରେ ପଶି ଆସିଲା। ଆଉ ସେଇ ଧୂମ୍ରକେତୁ ଜଣକଟା କିଏ ତୁ ଜାଣିଛୁ ବାପା? ଆରେ ବାବା, ଯିଏ କି ଏବେକାର ରାଜା ଏଇ ପ୍ରତାପ କେଶରୀ। ସେଇ ରାଜା ନ ହେବା ପୂର୍ବରୁ ଯେତେବେଳେ କି ସେ ଯୁବରାଜ ଥିଲା, ସେତେବେଳେ ମୋ ଭଉଣୀର ରୂପ ଲାବଣ୍ୟରେ ବିମୋହିତ ହେଇ ଆରେ ତମ ଘରକୁ ନିତି ଦିନ ଆସି रे बापा तम घरको अरे जोर जबरदस्त मो भौणी ऊपर खराब संपर्क रखिला मामो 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 मो सब जानी मामो मो सब जानी मो सब देखी मामो सही दिन हृदय विदर्क घटना को मने पकईले मो सर्पांग शरीर धरी जाए मामो धरी जाए
ସେତିକି ସମୟରେ ମତେ ହେଇଥାଏ ମାତ୍ର 5 ବର୍ଷ। ରାଜା ପୁଅର ଅନ୍ୟ ଅତ୍ୟାଚାରକୁ ମୋ ବାପା ମା ମଥା ପାତି ସହି ଯାଉଥିଲେ, କିନ୍ତୁ କେତେ ଦିନ ବା ସେମାନେ ସହନ୍ତେ ଶେଷରେ ବାଧ୍ୟ ହୋଇ ବିରୋଧ କଲେ। ହେଲେ ସେଇ ରାଜା ପୁଅ କଣ ମାନିଲା? ନା ମାମୁଁ ନା, ମୋ ମା ବାପାଙ୍କ ବେକରେ ଦଉଡ଼ି ଲଗେଇ ତାଙ୍କୁ ପାଟି କୁଣ୍ଡରେ ଝୁଲେଇ ଦେଲା। ଆଉ ଏତିକିରେ ମଧ୍ୟ ତା ମନ ଶାନ୍ତି ହେଲାନି ଯେ ମୋ ବଡ଼ ଭଉଣୀ 10 ବର୍ଷର ହେଇଥାଏ, ତା ଦେହରେ ନିଆଁ ଲଗେଇ ତାକୁ ଜିଅନ୍ତା ଜାଲି ପୋଡ଼ି ପାଉଁଶ କରିଦେଲା। ମୋ ଛାତି ହାତ ଗୋଡ଼ ଥରୁଥାଏ ମାମୁଁ, ଥରୁଥାଏ। ତା ଉପରେ ହଠାତ୍ ମୋର ଚେତା ଶୂନ୍ୟ ହୋଇଗଲା। ତାପରର ଘଟଣା ମୁଁ ଆଉ କିଛି ଜାଣିନି ମାମୁଁ, କିଛି ଜାଣିନି। ତାପରେ ସେଇ କୁକୁର ରାଜକୁମାର ପ୍ରତାପ କେଶରୀ ତତେ ମରିଗଲାଣି ଭାବି ଛାଡ଼ିକି ସେଠାରୁ ଚାଲିଗଲା। ଆଉ ମୁଁ ଯାଇ ଦେଖିଲି ତ ସବୁ ତକ ସରି ଯାଇଥିଲା ରେ ଭଣଜା, ସବୁ କିଛି ସରି ଯାଇଥିଲା। କିନ୍ତୁ ଭଗବାନଙ୍କ ଦୟାରୁ ତୁ ବଞ୍ଚିଥିଲୁ ରେ ବାପା, ତୁ ବଞ୍ଚିଥିଲୁ। ହଁ, ଭଗବାନଙ୍କ ଦୟାରୁ ତୁ ବଞ୍ଚିଥିଲୁ। ଆଉ ସେଠାରୁ ମୁଁ ତତେ ଘରକୁ ନେଇ ଆସିଲି, ଆଉ ପୋଷିଲି ପାଳିଲି, ଏଡ଼େଟିରୁ ଏଡ଼େଟି କଲି। ହେଲେ ତୁ କୁହ ବାପା, ମୋର କଣ ଏଇ ଦିନ ଦେଖିବାର ଥିଲା? ମୁଁ କଣ ଏଇ ଦିନ ଦେଖିବାର ଥିଲା? ଛାଡ଼ିଦେ ଏ ପାଗଳର ଅଭିନୟ। ଆରେ କାହିଁକି ଏ ଦୁନିଆ ଆଖିରେ ମିଛ ପାଗଳର ଅଭିନୟ କରି ବୁଲୁଛୁ? ଆରେ ନିଜକୁ ଜଳାଞ୍ଜଳି ଦେଇ ତୁ କି ଲାଭ ପାଉଛୁ ରେ? କାହିଁକି ଏ ମିଛ ପାଗଳର ଅଭିନୟ? ଛାଡ଼ିଦେ ଏ ସବୁ ଛାଡ଼ିଦେ। ଭଲ ମଣିଷକୁ ଏଠି ବଞ୍ଚିବା ମନା ହେଇଯାଇଛି ଯେତେବେଳେ ମୋ ପାଗଳ ଭୂମିକାରେ ଅଭିନୟ କରି ପତଲା ନବର ରାହ ଖୋଜୁଛି। ମୁଁ ମୋ ବିଷୟରେ ସବୁ ଜାଣିଛି ମାମୁଁ, ସବୁ ଜାଣିଛି, କିନ୍ତୁ এই জনসমাজକୁ ଜଣେଇ ଦେବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ମୁଁ ତମକୁ ବାଧ୍ୟ ହୋଇ ପଚାରିଲି। ମୋର ଟାର୍ଗେଟ ବିଦ୍ରୋହନ୍ତର ପ୍ରତିଶୋଧ। ପାରିବୁନି ଭଣଜା, ତୁ ପାରିବୁନି।
से भद्र मुखा पिंधि अभद्र राजा शासक विरुद्ध तू केबेले एका लड़ी पारिबुनी अरे बाबा से कहूँ ये दुनिया को मुझे पर्यंत कहनी रे तू मो निज भणजा बोले अरे पर्यंत मु क्या कहनी रे बापा तू मो निज भौणीर संतान बोले से दुनिया अरे से दुनिया तोते आज बास्टार्ड आख्या दौचे अरे तू प्रतिशोध नबु तो प्रतिशोध नबु जदि ताहले तोते मो रास्ता धरिबा को पड़िबो अरे मो भी ठीक से दिन को अपेक्षा करिछि केबे सेई राजा प्रताप केसरी को बदला नहीं पारिबी अरे सेइथि पाई परा मो आज ता पाखरे कुकुर भलिया गुमास्तार काम करी चाकर भली खटुची अरे तोते जेतिकी बाधुची आज मते भी जेतिकी बाधुची रे मामो निश्चय अरे पारिबु तो पारिबु जदि तू जदि प्रकृत रे तो माँ छाती रखी रखाइचु तू जदि प्रकृत रे मो भौणीर संतान तू जदि प्रकृत रे मो निज भणजा ताहले ए बुढ़ा मामू आज तोते कथा मागुची पारिबु जदि ताहले मते कथा दे भणजा कथा दे पारिबे मामो पुलिस चा पारिबे मो जरूर पारिबे बाघा बाघेश्वर बाघा चारि आड़े दुर्योधन शकुनीर रिलेशन एठी बड़ नुह बड़ एठी माँ छुरी मारी गुली करी जो सबका रब्बा उसे ये दुनिया कहता है बाघेश्वर बाघा जो अहंकारी राजवंश एवं छोटा जाति बड़ा जाति भलिया घृण्य भावना रखे गोटाए निरीह परिवार को बर्बाद कर देले से अत्याचारी परिवार को छाड़बी मामो सुभाष कर देवी जो पापी राजवंश जाति भेद भाव यज्ञ गोटाए निष्पाप शिशु को बलि पकई देले से अत्याचारी परिवार को छाड़बी मामो बर्बाद कर देवे भक्त मुखा पिंधि राज परिवार यही समाज में भला मनुष्य परिचय पहुंचते ना मामू ना वो किंतु कहबे सही भला मनुष्य को बंचिबा मना भल मनीष को बचवा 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 मना भल मनीष